अलाए किथे अॼु असां खां परे पंहिंजी झोबन जा नायाब रोशन अमल प्यार मां कंहिं मथां पल घोरी पई वसल जी दीप जी वट सोरी पई। ऐं असां हिजर जी हिन अकेली अंधेरी डिघी रात में एॾे रिफ़्ता जी तारनि खे छेड़ियूं पिया पाण मेड़ियूं पिया। हुसन तुंहिंजो त निर्वाण वांगे हुयो को असां खां पुछे आ असांखे ख़बर। तुंहिंजी नेणनि जो नासूत अहिड़ो अजब कापन बस उते ई कना तूं हणी ला मकानियूं ऐं लाहौत वारे छॾिया। पंहिंजो खुमदार छोड़े चङूं वाह में पंहिंजो खुमदार छोड़े चङूं वाह में तो मुठनि जा मुक़दर सुवारे छॾिया। ॿ लोॾे जॾहिं तूं हली नाज़ सां दड़ दरिया दिलि में छुपाए छॾिया। शौक़ छोलिन छिड़ियूं शादमाना छॾिया नर्म गुफ़्तार तुंहिंजी तदारक बणी तो अगन लाइ जीअण जा बहाना छॾिया। हिकु घड़ी लाइ सोचें जॾहिं पाण ते विझ ॾिसी रेशमी ताकियन वांगिया इन जहाननि जा इसरार खुलंदा विया। तुंहिंजी मलबूस जी महक जीअं उथी कुल खुदाई मथां खेप घेलंदा विया। तुंहिंजी बाह जी गोलाई लाइ सिकी संतराश बसीना सटींदा विया। आरज़ लब मथे रंग रीजल ॾिसी पाण महरूम सम्झी मसवर मां तुंहिंजी टैंकनि सदा पार पधरा ई ॼण त भड़को ॾेई कंहिं अगण तां मालिक कबूतर उॾिया। तुंहिंजी खाॾी जे तरते नज़र जंहिं विधी ते अदम जा कापन पूरा कया। नैण ॿूटे जॾहिं तूं सुम्हण जी कई रंग माड़ी अज़ल जी बफ़ वई खुली। निंड मां तूं उथी जीअं आरस भॻो हिन जहान जा खुदोखाल ॿीहर ठहिया। हा मगर छा चऊं सियादाऊं इशारा जवानी निखार हाय जिन तां कजनि ज़िंदगानियूं निसार पलवतिन खां सवा की पंहिंजी सरे पर अले किथे तूं असां खां परे पाण पंहिंजो गुलनि मंझि तोरी पई। ऐं असां हिजर जी हिन अकेली अंधेरी डिघी रात में हिन जवानी जा बेकार जीणा झका पल बारियूं पिया तोखे सारियूं पिया को असां खां पुछे आ असांखे ख़बर कीअं घारियूं पिया कीअं घारियूं पिया।